कर्मा बाबा के जयकारा लगाए। लगाए भैया। शंकर भगवान के जयकारा लगाए। हूँ लगाए संग म संगवारी। दुर्गा मैया के जयकारा लगाए। फुल बोले झिलाराम बड़े भैया। गांव के ठाकुर देवता के जयकारा लगाए। वो तो सबके रक्षा करइया, ओखरो बोलाए। अबे लुप लुप भगवान। भांचा, तोर ममा ल बरात दे, काल बर मइके भाग जहां त दुच्छा दुच्छा पर जा। ए, पागल। भैया। हाँ, बंसीराम। कइसे तोले अब पचरी नंदिया हा, तरिया हा छूट गे? हाँ। त मोरे पाछू डहर खटौंदा मिले। ए, अभी तो ओतके पंच सके हच अभी। हाँ। कइसे भैया? बंसीराम। होय। ये लुब लुब हा कौन सा अइसे देवता हे दादा, जेखर जयकारा लगाए हच? बता। आज के डेट म, हाँ। भैया, हाँ। ए लुब लुब भगवान नहीं रही तब तक के कुछ नहीं हो पावे। एखर रहे से काय हो हे हमला? ए लाइट ह लुब लुब हे। बंसीराम। होय। हमर पूर्वज, हमर पुरखा मन। वो जमाना गए ना, माटी तेल नहीं मिलत। अरे कंडील, चिमनी, अंडी तेल म दिया जलावे हमर बबा। तोर बबा के बात ला छोड़। हाँ। अभी माटी तेल सोसाइटी में नहीं मिलत दादा। हैं? 35 किलो चाउर देथा तोल माटी तेल नहीं दाव कहिथे। ए! भैया। हाँ। चल ठीक हे, कोई बात नहीं हे, घर के तोर निस्तारी ला चला लेबे। हाँ। अबे दुनों धरे तेन बोलत हस तेन ओतका दूर जात तेला कइसे चलाबे? बंसीराम। हाँ। ये हे आज के, ये फैशन के दिन। आज के दिन म इहू एक देवता हे। देवता हो गे हव ना? हाँ, लाइट गोल हो गे त भीतरहीन का कहिथे? हाँ। रहना थोरक लाइट ले आन दे वो, टूरी टिटिर टिटिर करत हवत। हैं? लाइन हे, अही सुघर खाबे गुबुर गुबुर। नहीं तो एको ठन बत्तर किरवा गिर जे, काट ले मिर्चा। ए! नहीं, बंसीराम। ओए भैया। तब अंधियार में कइसे नाक डहर चल दिही का गा? नाक डहर नहीं जाए। हाँ। संगवारी, ओए। भोजन ला इंसान मुँहे डहर लेगथे। लेगथे। लेगथे मुँहे डहर ले। हाँ। लेकिन लेगब लेगब अंतर रहिथे। तोर गुरु कोहनी नइ फूके तोर कान ला। हाँ। त तैं चिमनी बुताए हे तभो खाना ल खा लेबे। खा लेबे। अउ अइसे अइसे आज भी आदमी हे भैया मोर। हाँ। जेन हा लाइट हा गोल हो गे अउ कौरा लेगत रहिथे तेनो नइ खा। छोड़ देथे कहि दे। काबर? गुरु के आर्डर अउ गुरु के उपदेश ला जेने समझथे तेने समझथे। सब नहीं समझ पाए मोर भैया। बंसीराम। तो आज के डेट में ही हा भगवान हे। भगवान हो गे। एखर बिना सांस भी नहीं ले सकत। नहीं ले सके। काबर? हाँ। जतको बड़े बड़े हॉस्पिटल चलत हे, भले कतको गैस चलावत हे। चलावत हे। लाइन गोल हो जाए 4 दिन ले, कइसे ओखर बैटरी डाउन नहीं होय दादा? बंसीराम, होय। अगर 5 मिनट भी लाइट गोल हो जाए तो आदमी के रहना मुश्किल हे। मुश्किल हो जाथे। तब ओखरे सेती ये कलजुग के आज के हद जीवे। कलजुग के लुबलुब भगवान, इहू एक बंसीराम। संगी हे। आज हमन हाँ भैया। कौन सा ग्राम में आए हन कथा भैया? ओतको ल पूछे लगथे। या। आज हमन सोझे 250 ग्राम में आए। ए, 250 ग्राम में आए हैं। भैया। हाँ। अब मैं तोर बर नहीं रह सकंव। का बर नहीं रह सकस? बिल्कुल नहीं रह सकंव। का हो गे? हैं? अतका पन के तो घर के बाई नहीं मारत हे आज के डेट में। काबर? जब ले महतारी बनना आए हे तब ले 1000 मिलत हे। महतारी मन कहिथे 1000 हमला मिलत हे, सरकार 1000 देवत हे पेंशन, हमला नहीं हे गोसइया के टेंशन। ए, एतिया। बंसीराम। ओ भैया। ओ ग्राम ला नहीं पूछों दादा। कइसे? ए हा कौन सा गांव हे कहिके पूछत हंव भाई रे। कौन सा गांव? उही पहिली नहीं पूछतिस। या। ग्राम कहि दिस त मैं कहिथंव ए दे पंडरिया मिलथे ओती जाबे त रउहा एकती ओ साइड हे। कोई रोड कथे। कोई रोड जाबे त मिलथे। कहाँ? 1.5 किलोमीटर दूरिहा म 250 ग्राम। जइसे अन्न खाबे तइसे मन रथे। नहीं भैया, अब मैं ह तो अइसना चीज ला जानंव नहीं। हाँ, तैं साधु अस। है ना? बंसीराम, ओए। ये कौन सा गांव हे कथंव रे? ए हा भैया। हाँ। ए हा ग्राम लड़ुआ हे भैया। लड़ुआ ग्राम म आए हन। हाँ भैया। बंसीराम। ओए। धन हमर मन के भाग गा। धन हमर मन के भाग हे भैया। भाग हे। हाँ। जेन हा, नहीं भैया। ओए। संसार म कोतरी भाग रख मढ़ात देखे चुरकी म। हैं? कुकरी ओल काट के मढ़ा देथे 2 किलो 4 किलो भाग बना के। बोकरो ल मढ़ा दे रहिथे। हाँ। हमला कोने मढ़ा, नहीं भैया? हाँ। त हमरो भाग बनथे गा। का चीज के रे? तही त कहत हस धन हमर के भाग बढ़थे। ए बंसीराम। भैया। ओ भाग ल नहीं कहा मोर भाई। त? ए तकदीर अउ किस्मत के भाग ल कहा। अइसे हमर भारी भाग हे भैया। त आज हम कहाँ के आए हन भैया? कहाँ ले आए हन? सेत गंगा बिजतरई में। बिजतरई ले आए हन, अजीब बात हे, मुंगेली जिला अउ कहाँ कवर्धा जिला में पहुँच गए। अउ आज हमला ये गंगा के दर्शन करे के अउ नहाए के अवसर मिलिस हे। नहाए के अवसर मिलिस हे भैया। भैया गो, ओए। मैं नहा के आवत हूँ, गमछा ल देते तो। मैं जल्दी नहा के आवत हूँ। कहाँ ले? पहिरे के दूसरइया नहीं लाया जी, इही म बदल के नहा लेते कहिथंव। इही म नहाबे? हाँ, त मोर गाँव तरिया म पानी नहीं। तरिया म पानी नहीं हे। नहीं रे, त तोर गाँव तरिया हे, अतेक अउंट गे हे गा? अउंटे नहीं हे भैया। हाँ। का करबे, मोर गाँव गौटिया मन पूरा तरिया या बांधा ल घेर डरे हे। धान ह सरय झन कहिके हाँ। फोर दे हे। त धान एक पुरता पानी रुकथे, त नहाए के पुरता कहाँ रही दादा? बंसीराम। ओए, नहीं भैया। ओए। यही मन गंगा हे। यही मन साक्षात गंगा हे बंसीराम। अब ये मन हा। आय? साक्षात गंगा हे। साक्षात प्रगट गंगा हे। नहीं भैया। हाँ। त इही गंगा मन शंकर भगवान के ओमा ले बोहात रहिस हे गा। बंसीराम। ओए। वही गंगा के तीर मा। अइसे। बंसीराम। ओ भैया झिलरा। अरे, वही गंगा के तीर मा बड़े बड़े देवी देवता मन विराजमान हे भैया। विराजमान हे संगवारी। शंकर भगवान मन हे। ए मन हे। ए मन शंकर भगवान हे भैया। हाँ, हाँ। अउ ए मन माता पार्वती, इंखर पाँव परत हन मन। नहीं भैया। ओए। इहू शंकर भगवान हे, दे हा। एहू शंकर भगवान हे। त एखर जटा हे, नांग राजा नहीं हे। हाँ। भोलेनाथ, जटा अउ नांग राज ला कति कर दे दादा। कति कर दे हे। अरे पागल। ए वो शंकर भगवान, ये कैलाश पर्वत के नो हे दादा। ए हमर कलयुग के शंकर भगवान। ए मन साक्षात गंगा हे। अउ ए मन ह? अउ ए मन ह ना। हाँ। ए मन माता पार्वती हे। इहू माता पार्वती हे। एहू माता पार्वती हे। माता पार्वती, तोर पाय परंव, झन करबे मोर भैया संग मोर गति। हैं? माता पार्वती तीन चार पइत अग्नि परीक्षा दे, त कम से कम त एक पइत चूल्हा ल जला के देखा देते। बंसीराम। ओए। ओह माता के कुल में आय भैया। अइसे। वो एक दिन जरूर चूल्हा जलाही गा। एमन ह कलयुग के माता पार्वती। कलयुग के एमन माता हे भैया। सही बात हे भैया। बंसीराम। तभे कहे सियान मन। बड़े भाग मानुष तन पावा। पावा। अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा भैया। ग्रंथन गावा। कतका युग ल भोगे होबो। भोगे हन, 4,84,000 जोनी ल भोगे हन, तब ये मानुष तन ल पाए हन भैया। पाए हन भाई। सही बात हे संगवारी झिलराम भैया। बंसीराम। ओए बड़े भैया। तो ये गंगा म कइसे ढंग से नहाना हे जानथस? ए गंगा म कइसे नहाना हे संगवारी? हाथ से ताली, मुंह से जयकारा। अब ये झुलाराम ह पूरा लड़ुआ भर के सारा। कोचई कस छोलत हवय, साले ह बाजार ले फ्री म पा गे हे तइसे लगत। रे। हाँ। बंसीराम। ओए। एक तो तोला मारों नहीं किथों भाई। एखर ले तो मैं तोर माई लोगन बन गे रहितेंव, तेन बने रहिस। माई लोगन बनते ते राती च 1000 पाथे, 12 महीना म 12,000 दिही रे। तो तोला अतेक सौखे हवय का? हाँ, हाँ, हमला सौखे हे, हम माई लोग बनबो। ए माई लोग बने तिखर पूछ। नहीं पूछन अब, हम देख डरेन, चूल्हा ल उहू मन जला के आगी फूकथे। नहीं रे, तैं माई लोग बनबे छे। हम माई लोग बनबो छे। अगर कहूँ खाना बनाए ल पर गे तो कइसे बनाबे कथों? बनाबो। कइसे बनाबे? आजकल गैस के जमाना हे, अंधेरा ले लेके मढ़ा देबो, आगी जला देबो। हाँ। हैं? एक ठन यूट्यूब के देखत ले बंधना आगे चाउर ला ओइल देबो। भैया। अच्छा चल ठीक हे। खाना बन गे। खाना बन गे ना? आजकल घरो घर पैरा म पिहरी फूटत, उही ला भून देबो। कोई बात नहीं है। ऐंठ दे। बंसीराम। ओए। खाना तो बन गे। बन गे। अगर कहूँ घर ला लिपना पर गे तो कइसे? घर ला? संसार म ददा घर ला लिपे ल परथे त कइसे करथे? बाल्टी नहीं तो आजकल आगे हे 110 रुपया के तसला। प्लास्टिक के। प्लास्टिक के। हाँ। लाथे लक्ष्मी गोबर ला ओमा बोर देथे। एक डब्बा पानी ल डार दीस, अतका बड़ फरिया रखे रहिथे। घरो म देखथा, अतका बड़। भाई के तहाँ ओला अइसे डुबो देथे। अवे दे, एका तेला चढ़ी गए, एका तेला चढ़ी गए, ओ हरियर हरियर, दाई हरियर हरियर। आगे। एक ठे गीत के गात ल लिपा गे। लिपा गे, तेल नहीं चढ़े पाइस, तीन तेलिया हे, तेखर सेती पांच तेल म चढ़े। कोई बात नहीं है, घर लिपा गे। लिपा गे। अगर कहूँ मैं अभी ये देख कुंवार लग गे हवय। कुंवार लग गे। अगर कहूँ मैं थके मांदे नांगर जोत के आगे कुंवर हा। आगे खेत ले। अरे समय तो आय भैया, थके मांदे कहूँ हाथ गोड़ पिराय ल धर लिस। अगर कहूँ मिसना हे तो कइसे करबे? बता, ओतका घला नहीं कर सके। तैं हा कतकोन के मोर बड़े भाई अस। बड़े भाई अस गा, बड़े भाई। हाँ। हैं? हाँ। तोर सेवा करब म का पाप हे? कइसे लगा लेबे? आजकल का कहिथे जानथस? हाँ। तेल ला लात वो हाथ गोड़ ला चुपर देथे, कइसे झुनझुनी चढ़त, पिरात नहीं कहा। अच्छा। हाँ, झुनझुनी चढ़त। हाँ। ला के दे गोड़ म तेल ला लगा देथे भैया। हाँ। अउ चार पइत तेल डोलाई, दू पइत तेल डोलाई, चंगठल तीन पइत फोर दिस, खतम पीरा। मतलब तेल लग गे कहि दे। लग गे। चल ठीक हे, तेल भी लग गे। लग गे। अगर अब कहूँ साल भर, 2 साल हो गे। 4 साल हो गे। अरे एक आध ठा कहूँ लइका के कहूँ आशा लग गे। तोर पाँव परा भैया। दाई, सब काम ला कर डरी हँव, लइका मांगही त कहाँ ले? ए! बताए, नहीं बनाए हँव। एकरे सेती तोल मारा नहीं कि थोर पागल। कइसे? बंसीराम। तो हस भैया। बचपन से तोल पाले रे। पाले तभो तो मारत हस। बचपन से पिताजी स्वर्गवास हो गे हवय। नहीं गा। हाँ। ओही ल पहिली नहीं बतातिस, कब के पिताजी ह गर्भवास होगे। हैं? फटाका उटाका के इंतजाम कर रहिते मैं। जब भी तैं बोले ना, तू पुटांग ही बोलथस रे पागल। कइसे? अरे दादा, हाँ। बाबूजी गर्भवास नहीं होय। अपने अभिच्चन कह दी, पिताजी गर्भवास हो। अरे स्वर्गवास अपन जुन्ना घर चल दे हे। अरे तिहे चल दे। अउ बंसीराम। पहिली नहीं बतातिस दाई। दाइयों के मया दुलार ल महीच दे। दे हे। अउ दाई के देहांत भी होगे हवय। मैं ही सेती कहिथंव गा, सियान होय तहाँ ओला कुछ काम मत जों। अरे भैया ला ना सहावय नहीं जोंग परथे। त घर म जब चार ठन भैंसी हे, पांच ठन गइया हे, त ओखरे गोबर ला नहीं लातिस काबर? त इहां गोबर बर चल। गोबर बर। तही तो कहत हस, तही ह चल दी। ए दादा, तोर पाँव परत हँव मैं, हाँ। हाँ, मैं गणेश भगवान रहिते त खुशी रहे, दू ठन लोग लइका दाई कहिते। दइहान नहीं केगा। हाँ। दाई ह स्वर्ग, मतलब ऊपर चल दे हवय। दाइयो चल दे। बंसीराम। ददो चल दी छोड़ के धरती मारी तेन म दाइयो चल दी कहती त नहीं समझते भैया। अरे तही तो समझ के फेरे। दाई दइहान चल दे। बंसीराम। हाँ भैया। ये गंगा में कैसे ढंग से नहाना है पता है? कैसे नहाना है भैया झिलाराम? हाथ से ताली बजाना है। हाथ से ताली। और मुंह से जयकारा भैया। जयकारा लगाने हैं। तो ले फिर तैयारी कर डर, काबर समय होते चले जाते। देखा दादा भैया, मोला ये जोंग दे हे, अपन ह लपरहा मोला जोंग दे हे। ए! नहीं भैया। दोनों भाई संग देबो गा। अउ दीदी होवा, तुमन मोर दीदी अउ दाई उमर के हिसाब से सबो कुछ। अब ये दे हमर भांची हे, ये दे। दीदी, दाई, ममा दाई, काकी, कका सब। अउ तुमन मोला हरवाया त हे दांत ल किच किच करके हंसी। अरे। हाँ, पर ममा दाई तय मत हरवा। सब हरवाहे चल जाए। हाँ। अब भैया मन, तुहर हाथ म जोरा, भांचा, तोर पाय पर ताली कस के बजाना हे, अउ भैया ल हरवाना हे, है ना? तुहरे ऊपर ले खेल हे, तमाशा ल देखाना हे। दीदी, दीदी पार्वती, जोर से ताली बजाना हे। चला तो, चला, शुरू कर। ताली के साथ। बोल विश्वकर्मा भगवान की जय। बोल गजानन स्वामी की जय। बोल आदिशक्ति महामाया की जय। भैया, हाँ, हाँ। हमन सब झन जय बोलाथन। हाँ। कैसे दाई नहीं सुनावत, तुम खावत काबर? तोर पाँव परँव, बने जोर से जयकारा लगा देते। अरे, वो दाई काबर जयकारा नहीं लगाइस जानथस? संगवारी। ओए। काबर नहीं लगाइस? ओह देखावा नहीं करे ओह। संगवारी। ओह आत्मा से भजथे गा। ए हाथ तक कहिथे। का कथे? समय लेके संग दुहूं कहिके। कैसे? जौनी हाथ ला डेरी हाथ कथे। हाँ। भैया हरदम तैं हा। हाँ। आगू रहिथस। एला कथे। कोनो पहुना सगा आ गए, बड़े छोटे हो गए, संस्कार बर आगू रहिथस, पाँव परे बर आगू रहिथस। अच्छा। कोनो मेर जाबे त पाँव परे बर ऐसे आगू झींच रही। हाँ। कोनो नहीं परे दादा एमा। रथे। है ना? हाँ। कोनो मेर पूजा पाठ होथे। हाँ। ओ मेर तहीं आगू रहिथस। अगरबत्ती ल तहीं धरथस मोला। सारी काम बर आगू हस तैं कथे। एके ठन चीज बर मोला आगू रखे हस कथे। काबर? बिहिनिया जुहर उठ के सेप्टिक म पानी धर के जाए। बंसीराम। ओए। कर्म प्रधान विश्व करि राखा। राखा। अउ जो जस करही तास फल चाखा। ए वइसे करम करे भैया। तबे जौनी हाथ ह डेरी हाथ ल कथे। का कथे? ए भाई, दुनों भाई एक ही अंग ले जनम ले हन, एक ही महतारी की कोख ले जनम ले हन। हाँ। तैं चिंता झन कर। हाँ। एक दिन मैं तोला संग लगाहूं। अच्छा। कोन दिन लगाहूं कथे? कथे। जेन दिन भगवान के नाम से जयकारा लगा के ताली बजाबो, ओ दिन दुनों भाई बिना नहीं काम होवय।